मंगिया बहोरब हो खोला बबुआ पलक के बड़िया कैसे के खोलिया पलकी के बड़िया कैसे के खोलिया पलकी के बड़िया हो मोरा जागे ओलरल बाड़ी मोरा जागे ओलरल बाड़ी ससुर जी के दियावा हो मोरा जागे ओलरल बाड़ी ससुर जी के दियावा हो मोरा जागे ओलरल बाड़ी पंडियो जी लोग पे गाड़ी सुना दी देखिए हो बैठल बा एकदम देखी ई जुगलबंदी पहला बार भइल बा ऐसे एक दो कलाकार के संग हमर भइल बा लेकिन आज फर्स्ट बार कलुया के साथ मुलाकात भइल बा काहे आंसू भी आता ना तू काहे खिसियाता रह बस ज्यादा देर ना और 5 मिनट और बहुत ही सुंदर भइल बा और देखी पंडित जी पर कहल गइल बा गावे के ता मिलावतनी गणना ए पाड़े बाबा मिलावतनी गणना ए गुडू बाबा मिलावतनी गणना ए गुडू बाबा देखी एही में बा गाना ना मिलावल जला तबे बियाह शादी होला देखल जला कि लड़का लड़की के गुण मिलता कि ना लेकिन आज के जनरेशन में गुणों मिलता तो भाई 36 के आंकड़ा रहता तू हमरा से कम नहीं तो हम तारा से कम नहीं थी 19-20 हो के चाहिए बस तो देखी गुड्डू के मौगी बड़की खिलाड़ी अरे हाय सती के मौगी बड़की खिलाड़ी घूमेली रोज कहाँ बैरिया बाजार में खोजली मोटू बेलाना ए पाड़े दिलावा तनी गनाना ए पाड़े भैया आई जो किया जो हमार भाई कहत रहे सब हेलो हेलो एक गाना के बाद बंद कर दीजिए फिर यहाँ से शुरुआत कि आलू 10 रुपया टिंग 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 आलू 10 रुपया बैगन 20 रुपया पंडित जी के पॉकेट में मोबाइल रुपया पंडित जी के पॉकेट में हत्ता रिंगटोन बाजेला हिलेला मोचिया और रिंगटोन बाजेला ए हेमा जी एगो और गीत गावाला कि एक पैसा 2 पैसा हर मतली हो पंडित जी अरे तही दावा के बहिनी के दाहे चली ना पंडित जी अब देखी ए जो एगो बा कि पंडित जी जब शादी होला तो दोनों तरफ के पंडित जी रहेले तो दिया लगे ने ओने के पंडित जी के तो एही में कहल जाला कि एही जाके पंडित जी के नइखी कहत पंडित जी ओही जाके पंडित जी के कहतानी पंडित जी अब देखी गाली गीत के जब चलल बा तो एही में एगो गाइल रही हम कि लाल मरचाई हाला हल के पिसाई हनुमान जी के गणिए पछा पाई गुडू के एथी पछा पा लाल मरचाई हाला हल के पिसाई वायरल हो गई ये सब कुछ चला देखी हम बलिया में आई बनी बैरिया में हेमा जी। तो हमारे जीजा के गांव लगेला तिवारी जी के एथी पछा पाई जी
तो हमारी जीजा के गांव लगेला आई जो गोलू जी के गांव बा बस बहुत ठीक बा सुंदर, बहुत सुंदर। कि गोलू के गड़िए पछा पाई ए गोलू भैया ए गवाला ए भैया गलती घर नहीं होता देता और देखिए अरे पेट ताहर भरल हा कि ना ए गोलू नो भेड़िया अरे पेट ताहर भरल हा कि ना ए कौन भेड़िया झूठे पता ले ले जाला हो ए माजी अब देखिए लाल मरिचाई भई छपा गइल बा लेकिन एकर पूरा करे जरूरी बा आ जतने छपाई तो तने भभाई देखिए गोलू जी चलिए हम अब न गए अब न गए अब देखिए कि जतने छपाई तो तने भभाई गोलू तिवारी बाबा हम इनका के सुनावल जी बहुत डिस्टर्ब करत रहे थोड़ा थोड़ा देर में आ हमनी के बड़ी मजा आई हमनी के बड़ी मजा भैया। आई मेजर है ना ये माइनर करिए एगो गीत हम गाई ना जहाँ जाना हाँ कि पान ले ला खैर ले ला अरे ले ला हो सुपारी सुन प्यारी नेता मरदा मामू तपन मनोज चाचा के दे जैसन जैसन आपको मर्द चाहिए हस्बैंड चाहिए उबेरिया के धरती पे उपलब्ध है बाबा हाँ आ कहे के बाकी अरे गायक मरदा खोजा वीरेंद्र भैया आय हाय मलिकार हो अरे गायक मरदा खोजा वीरेंद्र भैया के देव सुन प्यारी हेमा जी कि अरे शेरवानी वाला खोजा तो गोलू भाई के दे भाई कब से हनुमान भैया के हमनी के मतलब जो ना करम करे के तौन ना कोई ना ना हनुमान जी के जब गरियले बानी हनुमान जी भगवान जी के हम नहीं कह हाय ए जे हनुमान हनुमान पांडे जी आज तनी से हाथ उठा दिलो खाली हाजिरी लगा दो अरे ट्रेभस वाला खोजाबू हनुमान पड़े के ना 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 ई निके जा आ तो नइल मरदा खोजबू आ हनुमान जी के दे मौगा ही मरदा खोजाबू आई सुनो कि गोर मरदा खोजाबू अपना गुडू बाबा के दे साउंड वाला खोजाबू तिवारी बाबा के दे और थिंग छोड़े वाला खोजाबू तिवारी बाबा के दे क्या सेटअप पे आए हैं पैसा लिए हैं अरे कहे के बाकी अरे निमन निमन लगा के पापा तू खोजाबू अपना आंसू बाबा के दे हेमा जी आएगो लास्ट में राइटर मरदा खोजाबू शक्ति सोना जी के ना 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 चलिए सब खोजा गइल बा आज सब मिल हो गइल बा लोग अब आई एक और भैया वायरल रहे कि चाप दाढ़ी रखला से अहिरो ना कहइबो ए बबुआ देखी गुड्डू बाबा वीडियो बनावत नहीं कि लाइव आइल बनी पता ना लाइव आइल बनी गुड्डू बाबा वीडियो बनावत हमार पापा देखो तारे बड़ी शौकीन हमें गाड़ी गीत के अच्छा अच्छा हम अपन जोन गाड़ी गीत बोले बनी जितना एल्बम में
हमर पापा हमर मम्मी एगो हमर मम्मी के फुआ बड़ी दिल्ली रहे वो स्पेशली आवेली बियाह शादी में देखिए के देन हो एगो रउआ के बात बताओ तनी प्रभाकर जी के नाम सुनवानी प्रभाकर पांडे जी के वहां के स्टूडियो में गई रही वहां के खूब सुंदर झूमर गइले रही एक सेकंड आई लेजर लाइट भोरे से देखत नहीं जब से आई तब से अगर दोबारा दिख गई हम देखी समय हो गई 6 बजे तक रहला या मनोज भैया के प्रेम है भाई लोग के प्रेम है कि हम खड़ा बनी अगर दोबारा लेजर लाइट लौकल तो हम कार्यक्रम छोड़ के चल जाए गजी भाल भाई थैंक यू चलिए तो देखी वही में एगो झूमर गइले रहे कि बलिया के बाबू साहेब कि बलिया के बाबू साहेब तो सुनी कि बलिया के बाबू साहेब कि एजा कोई जातिवाद नहीं हो एजा बाबू साहेब बबुआन पंडितान सब बा लेकिन बाबू साहेब भाई बनता सुनी जा ध्यान से कि बलिया के बाबू साहेब अखाटी राजपूत माई दैया रे कहेला कि हठिए पशु माई दैया रे कहेला कि हठिए पशु ई हम नहीं की कह ई मनोज चाचा पगावल जाता हेमा जी देखिए हम जौन कही ना तौन कह के हम गलिया पर तिल गोले रही हमनी के माई भाई जैसे पहले बतौनी है कि चाची लोग झूमर गावेला लोग बतावेला हमनी के इंस्टाग्राम खोजे नहीं सो हम गाना गावत तब तक राउत गीत लोग जाला तो देखी पारंपरिक गीत के ये पहचान है एकरा पर ना कोनो कॉपीराइट और ना स्ट्राइक आवेला आ इतना सुंदर सुंदर वो गीत गावत तनी कि अगर सिंगर कलाकार जे एल्बम गावेला अगर 1-2 साल तक राउर गीत उठा के चाहे ई कुल गीत गाई तो कबो फलाफना हो तो एक बार माटी के गीत खातिर बियाहती गीत खातिर पारंपरिक गीत खातिर जोरदार ताली बजा दी लोग और जोरदार सम्मान करी लोग बड़ी सुंदर लागत है खुद के आज गा के बड़ा अच्छा लागत है हां तो एक बार जोरदार ताली हो जाए लागत है भैया तू तूफान के एकदम स्टेज पे आ जीवो हां हर जनागिन होई बस सब होई लास्ट गीत गा के एकरा बाद 2 गो रिकॉर्डिंग डांस क के हम जाए चिंता मत करो अब देखिए कि बलिया के बाबू साहेब अखाटी राजपूत माई दैया रे कहेला कि हठिए पशु माई दैया रे कहेला कि हठिए पशु एगो हम गीत बोल रहे हैं याद करो माइनर में